तूफानी फिल्म्स को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना ना भूलें। प्रेजेंट्स बाय पी सीरीज। प्रेम से बोली कलकत्ता के काली मैया की। मैया बघवा से रही गौना में खुशी हो लैली। मैया बघवा से रही गौना में खुशी हो लैली। तो दुबई से जल दिया सजनवा हम पूजनवा करे बहो कि हमारा दिल में बायर मनवा हम पूजनवा करे हमारा दिल में बायर मनवा हम पूजनवा करे बहो। मैया बघवा से रही गौना में खुशी हो लैली। मैया बघवा से रही गौना में खुशी हो लैली। तो दुबई से जल दिया सजनवा हम पूजनवा करे बहो कि हमारा दिल में बायर मनवा हम पूजनवा करे बहो। पी सीरीज रिकॉर्डिंग स्टूडियो साहिबगंज।